बहुत देर से इंतजार होता सूरज भगवान के। सूरज भगवान नदी तरकुल के बीच में आ गई बरन। अब लोग अर्घ दी और 5 मिनट में पूरा लौके लगे। 5 मिनट में पूरा टहकार लौके लगे हैं। सब लोग तैयार बा अर्घ देवेला। हमनियो देखा तनी सा दूर दूर से। ये हमारे गांव के छठी मैया महापर्व हमने माने नहीं सब बिहार के महापर्व। हम अपना गांव में ये दृश्य देखावा तानी रउआ लोगन के। देखी लोगन तरकुल के बीच में सूरज भगवान भी होदे उदय कर चुकल बारन। ये हमारा गांव के लोकेशन है छठी मैया के घाट पर। बहुत ज़्यादा भीड़ लागल बा। एनहू भी होला छठ पूजा देख सकता नहीं रहुआ लोग। बाजा उजा बाजा था सब केहू रेडी हो गई बा और पूरा अपना सूरज भगवान के बहुत देर से इंतजार करत रहल लोग। तो वो इंतजार अब खत्म हो चुकल बा। अब लोग अपन अर्घ देवे खातिर तैयार बा। रउआ लोगन देख सकता नहीं अभी तुरंत सूरज भगवान उदय भइल बाड़न। पानी के अंदर लगभग 1 घंटा से लोग खड़ा रहला। तो बिहार के जौन महापर्व छठ पूजा जौन भइल बहुत अच्छा रहल। अब फिर 2025 के इंतजार रही। हर साल की तरह ये साल भी छठ पूजा बहुत धमकदार भइल। चारों तरफ से हमनी के यहाँ लोकेशन अच्छा दिखी। चारों तरफ से रोड है, बीच में नदी है यानी कि पोखरा। वो पोखरा में हमनी छठ पूजा करे आवे नहीं सब। बहुत दूर दूर से भी लोग आइल बा। ये पूजा महापर्व पूजा है तो बहुत दूर से लोग आवेला। रउआ लोग के हम देखावा तानी अपना गांव के ई छठ पूजा जौन कि देख सकतनी अपना मोबाइल स्क्रीन पर और बता सकतनी कि काहे इतना भीड़ लागेला ई पूजा में। उगतों के समय और डूबतों के समय हमनी पूजा करनी सूरज भगवान के। तो ई सुबह के इंतजार ख़त्म भइल। 3 दिन के पर्व है लेकिन तैयारी 2 महीना पहले ही से चलेला। तो रउआ लोग ऐसे ही प्यार आशीर्वाद दी। हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर करब। तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद।